काई जीवा अड़ी भाई हां ए गछरु से गछ उबुडी गला ढेउ गछ तरे ढमणा पछरे पछरे हउछ भेंडिया के देई दबो मागणा ओ वाओ मागणा किन दबु नै देखिबा मागणा किन दबु कहिलो 15 बार कोबी 5 बोतल 1000 देबी रात की टिके जीबी कदली गछरे क्षीर मारी क्षीर छिड़े देला महिषी हाँ। रुद्र भाई रो माई पनाई जे कुकुर धरी सोउची ओ हो किन सोच कहबी रो नाला तळे तळे कईटा गचल पानी झर झर भूची तो टुकी सासिना गईता नाइलो से कुकुर धरी सोउची लो सते रोड तड़िया कारू रुद्र भाई रो गांडरे कारू जे कोंडे कोंडे आज मरू ओ हो रूट कथा कहलु बरा ना रूट सिना कारू हेइतिला देखे रूट रे गला टेम्पू मुंडरे बाल को साबुन नाइ दे तळ बाल को शैम्पू हिला हडी भाई रुद्र पाई पदे कहलु अधे कसिक इठ बेलुरु फट लाच लचैला उठे उठे रुद्र भाकुड़ा म जंग बतैला ओ किस भाई कहला खाइबाकू रुद्र साथरे कथा आइतलो कुठगारे सोइबाकू पहाड़ तल झरणा पानी छप छप बहुची रुद्र रो एबे केते गोडा माई पछे कुकुर धरी सोउची सेला सोइबला की देल कहिलो महिषी बिटरे आबू काली जाई नथुलो रुद्र पाखु सुपुथुला गुबु गाबू ची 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 रे रुद्र कथा को बड़ रंग रे बुली बुली तुई माई पकरुचु तम गोरा देव को म जत जंगल हौला सब कुछ गाई गेला तोर गुरा देखिन जंगुती कोइला चेहरा त सुंदर वाली फूल है ना ताऊ बाल सब उली पड़िया पत्थर के तते आऊ हडी भाई पुखरी होड़ारे निम दुई गछ बा सुलु सुलु कला तुई रे रुद्र भाकुड़ा चहटे चिकन तोर संगे किए गला आऊ बाले देखु आऊ गछरे पाती भंडा साइती रखिदा तो दुई मंडा बातिले लागिबो ठंडा हेड भाई कुओरे पडिला बेल्लो रुद्र आज राति के आसिले करिबि गेलो जे भांगी जीव गल गल ओहो हेपी बाल गोटे पदे हाउले पाखरे मुंड मोरे ये होची सबुडु गांडी मोरे सत कथा आगा
ମାରିଦେଲି ଫଗୁ ହଁ ରୁଦ୍ର ଭାକୁଡା ଆଖି ମାରିଦେଲେ ଗାଧେଇ ଯିବୁ ତୁ ତଳ ପାଚରେ ଯାଇଥିବୁ। ହଉ ଶୁଣଲେ ହାତ ପକେଇ ତା ଛାତି କି ବ୍ରହ୍ମପୁରର ମାଠ ବାଜିଲେ ମନେ ପକେଇବୁ ରାତି କି। ଚଢୁଆରେ ଦେଲି ମଣ୍ଡା ହଁ। ସାଇତି ରଖିଛି ମଧୁଇ ଭଣ୍ଡା ରୁଦ୍ର ଆଜି ରାତିକି ଆସିଲେ ମନ ହେଇଯିବ ଥଣ୍ଡା। କିନ୍ ଥଣ୍ଡା କରିବା କହିଲ କହୁନ। ଉଆରି ଉପରେ ଉଆରି ଆମ ରୁଦ୍ର ଭାଇ ଆଇଲେ 400 ମାଠ ମାଇଲେ କାଉ କହିବୁ ଗୁଆରି। କି କଲି ପଇତାକୁ ଦେଉଳ ଭିତର ନିୟମ କଲି ଜିତୁ ପରି ଘଇତାକୁ ପଇତାର କ୍ଷୀୟ କ୍ଷୀୟକୁ ଧରି ନିୟମ କହୁଛି କାହାକୁ ଦେଇନି ଘିଅ। हेलो ठेकीरे रखिली राशि रसिकिया टोकिल मारू चुरा कि जे मो भेंडिया रूप को देखी कलरा पतर पिता तू मरीगले जहांते चिंता मु दिलीप को करंती नुआ घइता। मुनिका गछरे काऊ मो माई पतोते मरक खाऊ जे मो साली भलरे थाऊ। हडी भाई तम पाई पते नडिया गछरे कापुती बइची पक्षी छड़ छड़ करूची अदिन घर कि दिने देखि देले भंडारी की सबुदिन राति अधरे मने पडुची। गछ चढ़ी गला एंडा तोपरी दिंडा को मोपरी भेंडा तो मन करी देवी थंडा। चाले चले गले चालुआ मुसा पड़गला तार छाई ऊपर साइरे करिछि मकर आकाश को घइता करिबा पाई। नाले नाले गला भालू बाटिबा हळदी काहाकू देलु जे जितु को घइता कलु। अबल लंबल बाल करिथिली लंबल उछे सोइबा पाई मन होतुला रिसी रिसिया उमा पाखरे सोइबा पाई। आंब गछ तीन केना तो छाती की सुंदर गंगा जमुना जे तो बेकेरे पतिरी सुना। देख ताकू काउ नहीं गला ब्लाउज टाकू ब्लाउज भीतर दीटा बॉल लांगा खोली देले सिनेमा हॉल। आलो लबंग तो छाती रे दीटा आंब रे दीटा कोणा चिपिले भारियो नबाद पणा। हेड भाई नकई कथा कही जाऊ तुतंडी पटा गालुआ बाप तोर गाई जगी थिला बोली रूप तोर बण भुआ। छी छी लो छतर खाई मर्च बिकी तो तेले किए जाउची तोटू सुंदर मो माई पर नाट देखिबाकू आइची।
ବାଗ କରିଥିଲି ପଟାଳି ପଟାଳି ଅଧେ ମାଡିଗଲା ଟଗର ତପରି ରଖିଛି 6ଟା ଭେଣ୍ଡିଆ ତାପରେ ଗୋଟିଏ ନାଗର। ହଉ ହଉ ଶାଗ କରିଥିଲି ଫୁଟାଳି ଫୁଟାଳି ଜନ ପଡିଗଲା ଠିଆରେ ତମେ 4ଟା ଗାଉଇ ନେଇଲ ମୁତେଇ ଦେବି ଠିଆରେ। ହଡ଼ି ଭାଇ ହଁ। କାଳୀ ମନ୍ଦିରରେ ଦୀପ ଜାଳିଥିଲି ହଁ। ସଳିତା ଝିକିଲା ଜଡକୁ ହଁ। ତୁ ଭାକୁଡା ଢେଗ ନ ପାଲେ ରୁଦ୍ର ଗୁଡାକେ ଭଡାକୁ। ହଉ ହଉ ଝଟାକୁ ଝଟା ଆଉ କି ଝଟା ଝଟା ଫୁଲ ପିରି ହବୁ କି ଛାତ ଉପରେ ଆଖି ମାରୁଛୁ ମୋ ସାଥିରେ ପାଇଲି ହାଲେ ଯିବୁ କି। ଯାଉନି ଘରେ ଶୋଇପଡ। ନାଇଁ ଭାଇ ହଉ ଏମିତି ହଉଥିବ ନା କିଛି ଖାଇବ ହଁ ସବୁବେଳେ ତ ମୋବାଇଲ ଛାଡୁଥିଲ ଖାଇବା ଆସ ହଁ। ଆଜି ଆସ ଖାଇବ। ଖାଇବ କିଆ କି ଆଜି କିଛି ହେଇଛି ଭାତ ନାଇଁ ଗଲାଇଲ କାଲି ଜୋର ସେ ମାଡ ହେଇଯାଇଛି ନା ବିନ୍ଧା ସେ ହଉଛି। କଥା କହୁନୁ କିନି ମାଟ ଦିଆ ହେଇଛି ସେଇ ରୁଦ୍ର ହଁ ରୁଦ୍ର କିଏ ହଉଛି ହଉଲ ଆସି ହେଲେ ଉଠି ପାରୁନି କି କାହାକୁ ହେଲେ ଦେଖେଇ ପାରୁନି ଦେଖା ଜିନିଷ ହେଇଛି କିଆ ଦେଖଉଛେ ତାର ଯୋଉ ମାଡ ଦେଇଛି ରାତର ସେ ତ ଆଉ ଉଠି ପାରୁନି ଆଉ ତୁ ମୋର କିସ ଚୋପା କାଢୁଲ ତ ବୋଉ ଚୋପା କାଢିଦେବି କିସ ପାଇଁ ବାଡେଇ କହିଲ ଆକେ ମେତେ ଛାଡିରି ଆଉ କାହାକୁ ଘଇତା କରୁଛି ସେ କଥା କହୁନୁ। ନାଇଁ ଭାଇ ହଁ। 16 ଦିନ ପାଇଁ ଆଇଥିବୁ 16ଟା ଭେଣ୍ଡିଆ ନ ପଟେଇଲେ କି ଫାଇଦା ବା। 16 ମାଟ ଦେଖୁଛୁ ପରା ନେ ତିଲ ଖାଇବା ଆଲ ଆସ ଖାଇବା ଆସ। ଆଉନୁ ଲ ଗେଲେଇ ଡାକି ଆଲ ମାଇଲି ନାଇଁ ରେ ତାକୁ ନାଇଁ ଭାଇ ଏମିତି ଡାକିଲା ଆଇବୁ କି ପଳେଇବୁ ଆମେ ସବୁ। ଆଉ କିସର ଡାକିଲ ଆଲ ବେଲେ ଇନ କୁକୁର ତଳେ ଡାକିଲା ବି ଡାକିଅ ନାଇଁ ଲ ଖାଇବା ଆଲ ଏତେ ତେଲ ମାରନ ରାତି ଆୟ ଖଟ ତଳୁ ପେଲ ଦେଇ ଭାକୁଡକୁ। ଫାଷ୍ଟ ଟାଇମ ଗୁଟେ ଝିଅ ତୁ କରିଲୁ ପାଗଳ ମନେ ମନେ ଖୋଜୁଛି ମୁଁ ସନ୍ଧ୍ୟା ତୁ ସକାଳ ଆଲ ଖାଇବା ଆଲ ଆଉନୁ ଲ ବସ। ନାଇଁ ଭାଇ ଏକୁଟିଆ ଏକୁଟିଆ ଖାଇବ କିଆ କେତେ ସଡଜାଲ ତମ ସଡୁ ଭାଇ ଆଇଛି ରୁଦ୍ର ସେ ମଙ୍ଗୁର ଏ ମଙ୍ଗୁ ଆଇଛି ଟିକେ ଡାକି ଦିଅ ରହିତାଲ ତା ମନ କିସ ପାଇଁ ଥଣ୍ଡା ସିଲ ହେଇଯିବ। କରୁଛୁ ବେତେ ବେଲେ ରାଗି ଯାଇଥିଏ ନା ଟିକେ ବୋଲା ବୋଲି ହେଇଗଲୁ କାଲି। କିସ ପାଇଁ ସିଲ କରୁଛଲ ରହିତାଲ